दोलापति खेलबे तेरे तेरे बुरा ए करिया बा दोलापति खेलबे हमरो पता काट लिया सा। देखो सोन जो में छेदा रही उहे लइका चोर रही ठीक बा चल खींच हमारा में छेदा नहीं ठीक बा ते खींच रे चल जी बजो हमारे में तो छेदा नहीं खे। चलो चोर नहीं की सार छुआई ले आजो आजो ले ले आजो आजो। बाप रे बाप आजो आजो ए खेल बरे छुआ गुल भाई हाय छुआ गुल बा करीबा छुआइल बा टेटमान ना करने हम झूठ बोलता।